जोगिन भाई, यहाँ, यहाँ, यहाँ। अर्जेंट। बोलो, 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 झट बोलो यार, फटाफट। क्या जाई रहा? हूँ प्रतापगढ़ जाई रहो तो यार, अर्जेंट है थोड़ो। प्रतापगढ़ जाई रहा? अर्जेंट है? बिल्कुल अर्जेंट है, घणो अर्जेंट है। हाँ, तो वाट में कई रुको कदे? कट्टे भी नी रुक सकूं मूं अबार। मूं के कई रो, एक मौके अगर गाड़ी में तेल भी खत्म हो गयो तो मूं उतरीन पार्टी लगाई दूंगा, पर रुकूं नी का कट भी। अरे भाई, अतरो अर्जेंट है? घणो खतरनाक इमरजेंसी। डायरेक्ट यहाँ थी डायरेक्ट प्रतापगढ़? डायरेक्ट प्रतापगढ़। जाणी भी रुकूंगा? हाँ, हाँ, क्या ही भी रुकूंगा मूं। जद तो भगवान ने मिल्या थाने मारवा ती। कई बात? चलो, मारे खुद रे प्रतापगढ़ जाणो, कदी रो वाट नारो, कोई गाड़ी वालो गाड़ी नी रोक रो यार, मन देखिन। मैं करम पे लिखी रही कि वो मूं पापी हूँ। हाँ? कोई नी गाड़ी पे नी बैठू मने यार। लो, चालो, चालो, चालो। मारे खुद रे प्रतापगढ़ जाणो काम है। प्रतापगढ़? हाँ। प्रतापगढ़ अर्जेंट काम थो मारे। पूरी बात हुणी कोनी थाए मारी। हाँ, हाँ, नी हुणी, सही बात है। अर्जेंट काम थो मारे, पर मने अबार याद आयो जस्ट। हाँ। तो मारे छोटो मोटो सामान लाणो दिवारी रो खाली। अच्छा, अच्छा। यहाँ करताने मिल जागा नी? अच्छा, सामान के के लाणो? दीपावली रो सामान है खाली आपणे यो नान सोरा ड्रेस है, हाँ। दो किंगड़ा रंग का डब्बा, हाँ। मेहंदी, हाँ। ने फटाका वेगा ऊपर। हाँ, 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 सही। यहाँ करतान मिल जाएगा, नहीं, तो नहीं, सही, सही, तेल बालन करतान मिल जा, तेल के बाहर, सही, हाँ। करतान मिल जा। चला दो, करतान चला दो। करताने? हाँ। हाँ, तो आप प्रतापगढ़ जाणो नी? अरे तो प्रतापगढ़ जाणो तो करतान वाट में तो पड़े। के मन कुलथा ने उतारी जो अबार के हवा 10 हो गया, हाँ। बस मिल जाएगा तो मैं बई जाऊंगा, प्रतापगढ़ चल जाऊंगा उतावरती। कई यहाँ ऊपर वो बस मिल रही गाड़ी कई कौन साला तो भन्नाट, 1 मिनट देर मत करो कोई। देर नी मिल जाऊं कर, बस नी निकलनी चावे। चलो, चलो। कई? मूं यूं कई रो? हाँ। अबार याद आयो मने अबे सही साथ। कई? के मूं यहाँ करताने जाऊंगा के? हाँ। यहाँ मने वैसो काम माल नी मिलेगा। मारे दूसरो काम और भी है। हाँ। दो सीधा और मंगानी है। हाँ। तो मूं मंचो जाणो पड़ेगा मने। ओ यार, ये तो मंचो तो अवरो पड़ जाए, नहीं तो पासे यार। उस तो यहाँ खाली दिवाली को सामान मिलेगा, न मारे कई दो तीन सीधा और दूसरी भी मंगानी। अरे रे रे। अरे मंचो जाणो पड़ेगा यार, लो सालो उतरो बे। उतरो कहाँ? घुमाई लो ना गाड़ी मंचो साना के। चलो। साना के मतलब? अरे जो सामान मूं प्रतापगढ़ लेवा जाई रहा हूँ। हाँ। हाँ भी तो वो लेवा जाई रहा हूँ। और थे मंचो लेवा जाई रहा, मूं थाने अंडे सालू दोई ले आऊंगा, मंचो अच्छी क्वालिटी मिल जाएगी तो। साला तो। रोको मत गाड़ी, ऊबा मत रो, साला तो टेम खोटी नी करनी। अरे यार, अबे याद आयो मने। सही कई याद आई यार, थोड़ी थोड़ी देर में। सब याद आ साथ आई की कहानी। अरे यार, यूं लपड़ो यूं पड़ रहो। कई पड़ी गयो? कि मंचो में वहाँ सेठ जी ने फोन लगाई दूंगा के? दुकान पे काम करो? हूँ दुकान पे काम नी करूँ। तो सेठ जी? दुकान वाला सेठ जी, अच्छा, जहाँ थी सामान लावणो आपणे। कॉन्टैक्ट है, कॉन्टैक्ट, हाँ। कॉन्टैक्ट है। हाँ, तो पता है? तो वणा फोन लगाई दूंगा, जो वी सामान मिलाड़े देगा। अच्छा। ये सामान सब नंदावते आई जागा, नंदावते वो तुलसीराम जी नानो काम करी रो, हाँ। तो वो लाइन आई जागा ने घर दई देगा। हाँ। मंचोर जावा रो कई काम हुनो, तेल बारूंगा कई। या बात भी सही कही रहा थे यार। तो अब क्या जाई रहा थे? मूं क्या ही जाई रो, अबे घर जाऊंगा डायरेक्ट। घर जाओगा के? हाँ। वाले तो मूं भी घर जाऊंगा अब डायरेक्ट। चलो, मन घर छोड़ता तका निकली जाजो। घरे भी? घरे भी तो गाड़ी है नी थान पे। गाड़ी जी छोड़ता तका निकली जाजो। थाने कई जोर आई रोड में। कई भी जो? उतरो। क्या ही जाई रो, मूं घरे भी नी जाई रो, क्या ही जाई रो। घर थी तो पाण आयो मूं। घरे सब आंखा करेगा, बातों कर दूंगा तो। अच्छा। क्या जाणू कोनी, मारे दो दोस्त आई रहा, यहाँ काम है मारे आखो दन। अबे फिर दो दोस्त क्या आई रहा यार? अब तो कोई कहो कोनी था दो दोस्त तेरे मने। पर थाने कई करनो है यार, मारे कोई भी आई रहो है, मतलब, आ रहो तो। अरे यार, तो मैं आ है। अच्छा, दाना ना आई रहो कोई? हाँ तो? हाँ, मली गयो मन तो संगाती। अंडर पासे बहुंगा। रुक थारी बैठ। लो, जाओ, जाओ, जाओ। सही रो, सही रो। रवाना हो। 1 मिनट। अरे यार, लो, पकड़ो। हाँ, लो, सालो, साहब, भाई जाओ, मैं दे दूंगा हाथ में फटाफट। हाथ में नी देनी। अने पकड़ी ने रो, यहाँ थे उबाओ नी, हाँ। तो बस निकलेगा यहाँ। प्रतापगढ़, मंदसौर टू प्रतापगढ़ बस निकलेगा, वन्ने रोकाई ने ड्राइवर ने थैली दे दो। और में टिप्पन है और प्रतापगढ़ देनी बस स्टेशन पे आदमी लेवा ना जाए। अगर थाई नी दीदी, तो आदमी भूखो मरेगा, थाने खराब लागेगा। जिम्मेदारी दई रहूं हूँ, अन्ने बस में दया वगैरह कर चल जाऊं मत, हैं? ठीक है क्या? ठीक है, थाई जिम्मेदारी हुई। रोक, रोक ना, रोक, रोक, पागल हो गया थारी भाई, रोक। रोक, रोक, रोक। हाँ, का बेटा? हाँ। क्या दई रो? गोतमेश्वर जाई रो। गोतमेश्वर? हाँ। गोतमेश्वर तो साल नो मारे वाट ना रो। गोतमेश्वर जाणो मारे कदी रो वाट ना रो, कोई गाड़ी में जाई नी रो, मैं तो खेरोड जाई रो। खेरोड? हाँ। वो भी वाट में पड़े। चलो। बैठ, बैठ, साला दे। हाँ। आज दर्शन कर लांगा के भोलेनाथ रा? माथे पड़नो मतलब आदमी रे कई तर भी। काम करी कई तर लखन थी आदमी।